सो हाँ तव्हां ॻाल्हि पे कई कोल्ड वार जेका 1950 खां कोल्ड वार जे दौर में छिकताण हुई त इन छिकताण में रूसी बि सोवियत जेके हुआ उहे बि ठीकु ठाकु हुन में शरीक हुया। ज़ाहिर आहे हिकिड़ो उहे उन वक़्तु पाकिस्तान में जेका रूसियुनि जी जेका सियासत हुई उन्हनि जो इहो हो त जेके बि मुल्क आहिनि सिर्फ़ु पाकिस्तान लाइ न बल्कि उहो हिकिड़ो साम्राजी ब्लाक खां माना उन्हनि जी मदद जेके उनजे मुख़ालिफ़ हूंदा या जेका सोच उन्हनि सां न मिलंदी त हू उनखे हथी बि ॾींदा हुया ऐं मदद बि कंदा हुया ऐं लिटरेचर तालीम या मीडिया में जेका उन वक़्त जी उन में उहो एतिरे हद ताईं त हुयो। पर मां ईअं नथो सम्झां त ख़ान अब्दुल वली ख़ान इन करे रोशन ख़्यालु थियो त को कम्युनिस्ट तहरीक जे नतीजे में पर हुननि जी जेका शुरू खां ई सियासत हुई त उते अंग्रेज़नि ख़िलाफ़ु उन्हनि जे हुन या हुनजे पीउ या वॾनि जेको आहे सो मुसलसिल इहो हलायो पिए ऐं ख़ुदि तबक़ाती तौर बि गफ़ार ख़ान जी जेका तहरीक हुई उहो ख़ुदाई ख़िदमतगार उन खां मुतासिर उन बि इहो हेठि तबिके खे या आम पख़्तून खे हिकिड़ी समझ बूझ ॾिनी उन्हनि खे हिकिड़ो मथे खणी आया त उहो हिकिड़ो बैकग्राउंड हुननि जो हुयो त उहो सियासत में जेको आहे सो पंहिंजे हक़ हासिलु करण लाइ या पंहिंजी हिकिड़ी जाइ पैदा करण लाइ या पख़्तूननि खे अॻिते वठण लाइ खणी वञण लाइ अहिड़े तरीक़े सां जेका बलूच लीडरशिप हुई मीर गौस बख़्श बिज़न जो तव्हांखे उनजी ख़बर हूंदी त उहो अलीगढ़ बि तालीम लाइ वियो इंडिया में रहियो मुख़्तलिफ़ उन्हनि ते रहियो त उन्हनि खे सियासत जी चङी ख़ासी उन्हनि खे ॼाण इहा हासिलु हुई ऐं ख़ुदि बलूचिस्तान में बलूचनि में जेका उहो ख़ुदाई ख़िदमतगार तहरीक या उहे जेके ॿियूं तहरीकूं हुयूं उन जा उते बि असर काफ़ी पिया उते मतिलबु काफ़ी जेके हाणे तव्हांखे मां ॿुधायां त हिकिड़ो वक़्तु हुयो त जेके बलोच लीडर या पुराणा जेके हुया उन्हनि खे मौक़ो मिलंदो हो त इस्लामिया कॉलेज पेशावर बि पढ़णु वेंदा हुया उते त उते वञण खां पोइ उहो हिकिड़ो एडवांस शहर या उते सियासी वधीक ई उतम जेके ईंदा हुया त उहे पोइ हिकिड़े आज़ादी जा ऐं उन जा नज़रिया बलूचिस्तान में जीअं त तालीमी इदारा न हुया त उहो सॼो ॾिसो न कराची उन्हनि जो मर्कज़ हुयो हिकिड़ो छो त कराची बलोचनि सां मकुरान या ही साइड जेके बलोच हुया उहो कराची में ऐं ॿियो जेको आहे लाहौर थोरा वेंदा पेशावर वेंदा या ॿियनि जॻहियुनि ते त उहे बि उतां जेके जदीद सोच खणी ईंदा उहा इन्हनि में बि हुई ऐं पंहिंजे हिकिड़ो ॾिसो तव्हां बलोचनि जी नोन हिस्ट्री 2-2.5 साल जी आहे उन्हनि में उहो मुख़्तलिफ़ वक़्तनि में उन्हनि कोशिशूं कयूं त असांखे को ख़ितो हुजे पंहिंजो वतन हुजे पंहिंजो अख़्तियार हुजे लेकिन हमेशह ताक़तवरनि उन्हनि खे पयो ड्रोड़ायो आहे पयो कढियो आहे पयो ड्रोड़ायो आहे तव्हांजो उहो पंहिंजे हज़ारे महलनि जे हुननि में मुख़्तलिफ़ हुननि ते मुंतशिर रहिया कॾहिं बि इन जदीद दौर में बि हुननि खे इहो हासिलु न थियो त को हिकिड़ो ख़ितो हुजे जिते उहो पंहिंजे मर्ज़ी सां रहनि ऐं पंहिंजे मर्ज़ी सां हुकुमरानी कनि त उन्हनि में बि इहो शऊर हुयो उन्हनि जी कोशिशि हुई त असां जेको आहे सो हाणे जॾहिं त आम वोट या जमहूरियत जो ज़मानो अची वियो आहे या जमहूर जी जेका आहे सा हिकिड़ो इज़त वारो उनखे जमहूरी उनखे इज़त ॾियण जो दौरु अची वियो आहे त असां पंहिंजो उन को फ़ाइदो हासिलु कयूं पर पाकिस्तान जा जेके हुकुमरान ऐं हाणे त अॻे त ईअं उहो माण्हुनि खे आम माण्हू खे ख़बर न हुई हाणे त हिकु हिकु माण्हू जे ज़बान ते आहे त असली केरु आहिनि त पोइ उहो उन्हनि हुकूमत खे ख़तमु कयो ऐं हुकूमत जे ख़तमु थियण सां हिकिड़ी अञा मूंखे हिकिड़ी तव्हां चओ मां त चवां त हिकिड़ो जमहूरियत जे करे बलोचनि खे फ़ाइदो थियो या न हा मां ॿुधायां त इहो 9 महीननि में मां तव्हांखे ॿुधायां 9 महीननि में हिन खां अॻु में त कॾहिं हुन जो मज़ो ई न चखियो हो जमहूरियत जो ऐं
पंहिंजे अख़्तियार जो। बलूचिस्तान में को तालीमी इदारो कोन हो, इन 9 महीननि में यूनिवर्सिटी क़ाइमु थी, इन में मेडिकल कॉलेज क़ाइमु थी, इन में जेके आहिनि से बलूचिस्तान में अक्सर छा हो त जेके सूबे में मुलाज़िम हूंदा उहे बि मुख़्तलिफ़ सूबे सरहद मां पंजाब मां उतां ईंदा हुया। लोकल्स खे हुन में हज़ारनि माण्हुनि खे जेका ऐसा हुननि जेका नौकरियूं मिलियूं ऐं लोकल्स खे जेको आहे सो भर्ती कयूं ऐं तमामु वॾे पैमाने ते जेको आहे सो हुननि जेके बि 9 महीननि में थी सघे पियो त हुननि कमु कयो, तालीमी इदारा ठहिया, मुख़्तलिफ़ तरक़ी जा कम थिया। त उहो उन्हनि हिकिड़ो ऐं ॿियो जेको हिकिड़ो हूंदो आहे न फ़ख़्रु जेको थींदो आहे माण्हू खे, इंसान खे, त इहो उन्हनि खे अहसासु थियो त मां ते को ॿियो हाकिम कोन्हे। ऐं मूंखे उहो हिते असां हैदराबाद में जॾहिं पढ़ंदा हुआसीं त उतां सीटूं जेको ईअं छोकिरा जेके उतां स्कॉलर ते ईंदा हुया त उन में अक्सर बलूच कोन हूंदा, पंजाबी या मुख़्तलिफ़ माण्हू अची वेंदा। असां ॾिठोसीं त हीअ त माना सरासर ज़्यादती या लोकल माण्हू अचनि कोन था। असां पंहिंजे तनज़ीम जे हवाले सां हिकिड़ो वफ़द तरतीब ॾिनो, हितां कोयटा हलिया वियासीं। असां उते वज़ीर आला सां वञी मिलियासीं, को बि न का बंदिश न ॻाल्हि, दरवाज़ा खुलियल। असां उते वञी इतला कयोसीं, असां घर जे कमरे में विहारियो, को माण्हू हुन सां वेठा हुया। मां त हिकिड़ी मामूली ॻाल्हि ॿुधायां त हू असांखे घुराए बि सघे पियो अंदरि त बाबा हाणे मां माण्हू थिया, हिनखे सॾु कयो। हुन असांखे सॾु न कयो, सरदार अताउल्ला पाण उथी आयो असांजे कमरे में ऐं असांखे चई त अचो हाणे हलो। असांखे पाण कमरे मां पटेवाले जे ज़रिए बि सॾु करे सघे पियो त हाणे वज़ीर आला आहे पटेवालो, पर न हुन इहो मुनासिबु सम्झियो त असां भर वारे कमरे में वेठा आहियूं त पाण उथी अची असांखे असां जेके बि हुन सां ॻाल्हियूं कयूं उहे उन वक़्तु ई यस कंदो वियो। असांखे पुराणा तजुर्बात आहे, असां चयो त इहे हुकूमतुनि में ई यस कंदा आहिनि, थिए न थिए सुरख़ी तो आहे, फाइलूं आहिनि, तव्हां एतबार कयो, हफ़्ते खां पोइ उहे जेके बि असां कमु चयो सभु थी विया विदिन वीक। न भई हीउ थियो छा, बलोच जबलनि ते चढ़िया, उन खां पोइ त बग़ावत छाती थी, इहो बग़ावत हुकूमत जेका ख़तमु थी न, हुकूमत ख़तमु थी, उन खां पोइ थी न। अव्वल मतिलबु बहानो छा आहे? बहानो हाणे मर्कज़ वटि त 1000 बहाना आहिनि उन्हनि खे रोकण जी कोशिशि। हिकिड़ी पुलिस जेका आहे सा, मां तव्हांखे इहो चयो त पुलिस फोर्स सॼी पंजाब जी हुई मेजॉरिटी। न मूंखे सरहद में त हयात मोहम्मद शेरपा क़त्ल थो थिए, न उहो बाद में उहो त नेब ते पाबंदी जेका हुकूमत सरहद जी ख़तमु थी न, उहा एहतिजाजनि हुननि इस्तीफ़ा ॾिनी, गवर्नमेंट न ख़तमु कई। उते न थी, उते न थी, हिन जे एहतिजाज में उते हुन बि इस्तीफ़ा हिते छो थी आहे? हिते हुननि खे कमु ई करणु न पिया ॾियनि। हाणे माना शहनशाह ईरान लॻी वियो। मां तव्हांखे ॿुधायां, उन वक़्तु जेका पुलिस फोर्स हुई उहा ईअं सम्झो त 80% या 90% पंजाबी आहे, हुन में 80-90%। पुलिस खे हुननि रोके छॾियो त तव्हां जेको आहे सो ऑर्डर्स ओबे न कयो, कमु न कयो। त उन्हनि हाणे पुलिस कोन्हे शहर में, मां थोरो अखियुनि जो शाहिद बि आहियां कुझु, त पुलिस कान्हे, ट्रैफिक पुलिस कान्हे, चौकनि ते कोयटा जहिड़े शहर में पुलिस कान्हे। हिकिड़ी हुआ त हुननि हिकिड़ी रातो राति हिकिड़ी रज़ाकार फोर्स हुननि तनज़ीम ॾिनी त वज़ीर आला खे त क़ानूनी आइनी अख़्तियार आहे न, उहो फोर्स जेकॾहिं को ऑर्डिनेंस या ॿिए कंहिं तरीक़े सां उहो करे सघे थो। जॾहिं पुलिस कमु करण खां, ड्यूटी करण खां इनकार करे छॾियो त हुननि हिकिड़ी फोर्स ठाही, रज़ाकार फोर्स। हुनखे हुननि रंग ॾिनो त हिननि जेको आहे सो मुल्क में हिकिड़ो ग़ैर क़ानूनी फोर्स हिननि ठाहियो आहे। ऐं अहिड़े तरीक़े सां लसबेले में हिननि हे जेको लसबेले जो ख़ान आहे, उन जे ज़रिए हुन अहिड़ियूं हिते हालतूं ख़राबु कयूं त सरकारी इदारनि ते कब्ज़ा कराइण वग़ैरह। जॾहिं उन खे कंट्रोल करण जी कोशिशि कई वई त हुननि चयो त हीअ अवाम ते गवर्नमेंट जेको आहे सो हमिलो कयो आहे। अहिड़े तरीक़े सां मुख़्तलिफ़ फ़ौजियुनि खे या पंजाबियुनि खे ज़मीनूं अलाट थियूं हुयूं त उते को
खाना बदोश बलोचन जो माल हुननि में पियो चारनि पिया त उते झगड़ो थी पियो त हुननि चयो त हीउ जेको सो पंजाबियुनि जे ज़मीननि ते हो कब्ज़ो कनि था। अहिड़े मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं करे हुन हुकूमत जेका आहे सा टोड़े छॾी, अहिड़ो बहाना करे मुख़्तलिफ़। पर बाक़ी शयूं ॿियूं हूंदियूं, बाक़ी त ॾिसो न, इहे त मां चवंदो इहो त बहाना हुया न। हा, बहाना। असुल त हुकूमत ख़तमु करणी हुई। ज़ाहिर आहे हुकूमत करण लाइ तव्हां माहौल कीअं जोड़ींदो, जॾहिं फोर्स तव्हां पुलिस फोर्स खे रोके छॾींदो, तव्हां जेके ब्यूरोक्रेसी आहे उनखे तव्हां मर्कज़ चवंदे तव्हां हिननि जा ऑर्डर्स उहो बि न कयो, फोर्स बि कमु न करे, त उन मुक़ाबले में जेकॾहिं हू वज़ीर आला जेको लेजिटिमेट हिकिड़ो वज़ीर आला हो, ईअं त कोन मुंतख़ब, उहो जेकॾहिं को रज़ाकार फोर्स ठाहिण जी कोशिशि करे थो त उन ते बग़ावत जो इल्ज़ाम हणो था। इहे सभु अहिड़ियूं शयूं पैदा करे पोइ हुकूमत ख़तमु कई हुई। आख़िरी सुवाल थो पुछां इन बारे में, इन ॻाल्हि जो इम्कान बि हो छा त बलोचनि जो बंगालियुनि सां को वहिंवार वधीक बहितर हो, ऐं इहा ॻाल्हि हिते जी इस्टेब्लिशमेंट खे या भुट्टे साहब खे न पए वणी? न मतिलबु तव्हां चओ था त शायदि बंगाली जीअं आज़ादु थी विया त शायदि बलोच बि इन। न न न न मां ईअं नथो चवां। जॾहिं बंगालियुनि जी तहरीक हले पई तॾहिं बलोचनि जी राय बंगालियुनि लाइ छा हुई? बलोचनि जी ॾिसो न, बलोचनि जी राय बंगालियुनि जेको बि आज़ाद जमहूरियत जे लाइ, जेको फेडरलिज़म जे लाइ, जेको बि तरक़ी पसंदी लाइ जेको बि ॻाल्हि करे पियो त नेप उन जी हामी हुई, इहो त हुई। पर लेकिन जेको जेको थियो इहो इन करे न त उहो को पुराणी हुननि खे उहो सज़ा उन में न, उन में न, पर हिननि जे पॉलिसियुनि जे करे अवाम दोस्त क़ौम दोस्त जेके पॉलिसियूं हुयूं, जेको कोल्ड वार जे ज़माने में पाकिस्तान जी मुखालफ़त त न हुई न, मुंहिंजो ख़्यालु आहे न हुई। जॾहिं तव्हां कंहिंखे मजबूर कंदो त उन खां पोइ जेके बग़ावतूं थियूं उहो बि इहा हुई त असांजो नाजाइज़ हुकूमत तव्हां ख़तमु कई आहे। भले उहे बग़ावतूं पोइ भुट्टे साहब जे ख़िलाफ़ हुयूं या इस्टेब्लिशमेंट जे? इहो त उन वक़्तु जीअं हाणे इस्टेब्लिशमेंट ऐं भुट्टे साहब जो वाज़े आहे न, ईअं न हुयो। भुट्टे साहब जे ख़िलाफ़ हुई, हा भुट्टे साहब जे ख़िलाफ़ हुयूं, पर उन में वरी जेको तरक़ी पसंदि ऐं पोइ अॻिते जेकॾहिं गहराई में वञे पियो न, वरी अॻिते हिते वरी अची करे जेके तरक़ी पसंदि या जेको कम्युनिस्ट पार्टी सां वाबस्ता दोस्त हुया उन्हनि जी ऐं आम जेको असांजो तरक़ी पसंदि आहे उन्हनि में थोरो वरी फ़र्क़ु नज़र अचे थो। त हिकिड़ा हुया त माना उन में हिकिड़ा त सिंपली भुट्टे जी उन में, ऐं ॿिया जेके हा त इस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ु, ईअं पोइ बाद में फ़र्क़ु वाज़े थिया। जाफ़री साहब तव्हांजी वॾी महिरबानी। वरी पाण ॿी कचहरी में कंहिं ॿिए मौज़ू ते वेहंदासीं। नाज़रीन, ही हो जनाब रहीम बख़्श जाफ़री साहब, ऐं हिन सां असांजूं कचहरियूं जारी आहिनि। अॼोकी कचहरी असां हिते बलूचिस्तान जी हुकूमत ऐं सरहद जी हुकूमत जेका आहे उहा ख़तमु करे ही क़िस्त पूरी था कयूं। ईंदड़ कचहरी में वरी रहीम बख़्श जाफ़री सां अॻे सफ़र ते हलंदासीं। अवां लीडर टीवी ॾिसंदा रहो, सब्सक्राइब कंदा रहो, पंहिंजे दोस्तनि खे ॿुधायो। हिकिड़े सीरियस चैनल खे ॾिसणु सभ खां बहितर कमु आहे, ऐं कई शयूं अवां ॿुधी बि सघो था, ॾिसी बि सघो था, सिखी बि सघो था। अवां जी वॾी महिरबानी।